आमचो सरपंच बसून थिंगा गेला कलांगूट सरपंच बाब जोसेफ सुपेरा बिकॉज एवरीबडी वॉज कॉलिंग हिम की सिलिंडर आमकां मेळोंक ना सिलिंडराची मातशी शॉर्टेज आहा ना न्हू बट वी हॅव टू put it in a proper channel like ह्या वाड्यार आयज फाल्यां त्या वाड्यार अशें करून सारकें ते विकाक 7वी दीस येवपाक जाय फॉर दॅट द सरपंच एंड द वॉर्ड मेंबर्स एंड द लायक मायंडेड पीपल हॅव टू सीट at one place, bring the agency people there and sort this out. We understand there is a problem. Also there is a problem over here. आमचे लोकल जेन्ना सिलिंडर सुट्टा लोकलांचे खुबशे जाणांचे तेणी 5 रूम 6 रूम अशे भाड्याक दिल्ले आहा आनी तितून फॅमिलीज रावता आख्खी 4 जाणां रावता फॅमिली फ्लॅटांनी फॅमिली तेंचे सिलिंडर आहा आतां तेंचे खातीर आमचे लोकलांक सिलिंडर मेळना ते बूक करता ऑनलायन आमचे लोकलूय बूक करता ऑनलायन सो देर इज अ प्रॉब्लम बिकॉज एक्स्ट्रा सिलिंडर्स जे आहा ते आहा आमचे लोकल जे आमचे वोटर लिस्ट प्रमाणे आमी गेले जाल्यार उमके आहा सिलिंडर आनी तेजे भायर हे सिलिंडराचे बूक जे आहा तेणी एग्रीमेंट जो केला लीव एंड लायसन्स टू स्टे हियर तेणी सिलिंडर घेतला तेंचोय बूक आहा सो हे सिट्युएशन आमकां सारकें मॉनिटर करचें पडटलें आमचे लोकलांक कशें सिलिंडर दिवप ते हांव पंचायत सरपंचा कडेन उलयतां आनी तेचेच ऑफिसान मिटींग थारायता म्हणजे कॉन्फरन्स हॉलान आनी सगळ्यांक वांगडा आयज हाडटा आय हॅव टू सी आय हॅव सेंड समबडी ओवर देर टू टॉक टू द सरपंच टेल हिम दॅट स्टँडींग ऑन द रोड वील नॉट सॉल्व द प्रॉब्लम वी हॅव टू सीट एट अ पर्टिक्युलर प्लेस दॅट इज द पंचायत कॉन्फरन्स हॉल ब्रिंग एवरीबडी ओवर देर अँड लेट एवरीबडी टेल वॉट डिफिकल्टी दे आर फेसिंग आतां सिलिंडर आयज बूक केलो कितक्या दिसांनी तुका येतलो तर तुजे वाड्याचो हें केन्ना टर्न केन्ना सो लेट द चार्ट बी फ्रॉम देम गेट इट सो पॅनीक जो तर करून हिंगा येवन कलंगूट टिंटो जो तर सगळे लोक येवन रावले जाल्यार थिंगा ट्रॅफिक जॅम जातलें सो लेट द सिलिंडर्स गो टू द वॉर्ड्स अर्लियर दे वर गोईंग इन द हाऊसेस नाव लेट इट एटलीस्ट गो टू टू ऑर 3 प्लेसेस इन द वॉर्ड अँड डिलिव्हर इट ओवर देर सो तशें प्लॅन चालू जाल्लो पण खंय तरी तो डिसरप्ट जाला परतून आतां परतून हाव टू पुट इट इन प्लेस होल टीम एंड गेट इट डन So what is the petroleum issue like status right now where cylinders also there is crowd there on the petrol pump पेट्रोल पंपान कितें केला पॅनीक बटन हो जालो की दे स्टार्टेड गिविंग ओनली 10 liters diesel so people thought that petrol and diesel is going to go out of stock so there is a huge line of 1 kilometer. I am requesting the people, it will not happen like that. The ships are already coming inside from the Gulf countries, from Qatar, from which Kalangut. There was a line of nearly 1 kilometer. Kalangut petrol pump. So we need to work on putting this thing in place that people should not get panic first. So if the Indian Oil Corporation or whoever has said that fill up only 10 liters so you'll get no tomorrow day after so why you are going and panicking you are going out and coming back and standing in the same line again for another 10 liters so or going from this station to the next station so you're only creating traffic jams over here. And I have told Honorable Chief Minister to call the GM of the Indian Oil Corporation to give a press statement whether there is really a shortage or no. According to me, there is no shortage, but they are controlling. But people should not panic. सर काल कलांगुटान बिचार एक एसॉल्ट जालो एक्शन घेतल्या पुलिसांनी 307 सेक्शन लायल्या वी वील नॉट अलाव एनी स्टाफ टू टेक लॉ इन देयर हँड्स अँड स्पेशली द टुरिझम जे टुरिस्ट येतात दे गेट ड्रंक वेन दे आर सिटींग इन अ बीच शॅक ऑर अ रेस्टॉरंट sometimes they overdrink and they talk little extra it doesn't mean that you have to hit them so हांवें सांगला PI परत आनी एकदा मिटींग लायता लास्ट 6 months there was no assault 6 months तर परतून एसॉल्ट जालो म्हाका दिसता एक्शन पुलिसान कालूच बरी घेतल्या ती 307 लायल्या ती 4 जाणांक अरेस्ट केल्या भितर उडयल्या ते 8 दीस भितर उरताले एक मेसेज वयतली की बाबा इफ यू एसॉल्ट अ ट्युरिस्ट यू विल बी इनसाइड फॉर 8 days दीस मेसेज हॅज टू गो व्हेरी व्हेरी क्लियर लाऊड एंड क्लियर the tourists are coming in the state of Goa. After having 1 or 2 drinks, there is no alcohol there. Here, they are all of a sudden getting alcohol. So they don't know how to drink and what to drink. Only kesi eta amka.
सो आमी अंडरस्टँड जावपाची गरज आहा आनी आमचे स्टाफाक सॅनिटायज करपाची गरज आहा. सॅनिटायज मीन्स यू हॅव टू टॉक टू देम, डोंट असॉल्ट. इफ देर इज अ प्रॉब्लम कॉल द पुलीस. सो हेच्या पयलीं त्या शेकाच्या स्टाफान तेंच्यांनीच केल्लो. आधी जाल्लो असॉल्ट. तेच म्हणटा हांव, त्या खातीर 307 लायला. हेच्या फुडें अशी जावपाक जायना म्हणून हेची खबर. तेजेर इमिडिएटली पुलिसान कारवाई चालू केल्या. सो द ओनर ऑफ द restaurant is being called to the police station. Last night also, today also again he is being called. The manager is being called. The other senior staff are being called. So जे ॲक्शन कितें जावंक जाय एज पर FIR एक जातलें, दुसरें आनीक फुडें जावचो न्हू म्हणून इन्सिडंट. PI is taking meeting with the private restaurant owners because now Beach Shack will get closed by next month. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.